प्रजाबलि संकल्प रो हठ करे भगवान विष्णु और भगवान रो हठ देख और बलि केवे ले पछे ले कई। ओ करियो संकल्प। तो उण टेम में संकल्प रे वास्ते केतली लेन आवे पाणी रो कमंडल। और शुक्राचार्य मने करे के शिष्य ओ काम मत कर। अब राजा माने नहीं, तो उण टेम में शुक्राचार्य एक भंवरे रो रूप कर परो केतली रे टूंटी रे मांय बण जावे कमंडल। आवे कोनी पाणी, संकल्प करी कठूं। अब वा केतली ऊंधी करे, पाणी नी आवे। का भगवान ले परो ने एक तीणो देवे कि इणो गुदो दे, मो कचरो आय गयो। गुदो देवे, शुक्राचार्य री आंख फूट जावे, आंख में आंसू आवे, न आंसू संकल्प हो जावे। ओ कियो राजा संकल्प, बोल अब कई देवे। अरे पंडित अब लेणो है जको फटाफट बोल, संकल्प हो गयो थारे। भगवान केवे जीव ने नेचे राखजे, ओ एड़ो घणो कई कमाऊं, थोड़ो कमाऊं। तो संकल्प टेम घणो हठ करे जणो केवे भगवान, अरे राजा रो हाथ हिये धरवायो, झलकी सोत दिराई। राजा रो हाथ हिये धरवायो, झलकी सोत दिराई भला। मैं मांगू सो देणो पड़ेला, मैं मांगू सोई। पछे मुकर मत जाई कोई रे नर जागो, भाई कोई नर चेतो। ये कर्म काटण भव सागर तारण, माँ गंगा ये आई। अरे धैर्य मांगू मैं धन और दौलत, पंडितों ने इच्छा नहीं। नहीं रे मांगू मैं धन और दौलत, पंडितों ने इच्छा, राजन रे पंडितों ने इच्छा नहीं। अरे ढाई रे पावंडा धरण सूप दे, ढाई पावंडा। पाना फूला में ही कोई नर जागो रे भाई, कोई रे नर चेतो रे भाई। कर्म काटण भव सागर तारण माँ गंगा आई। कोई जागो रे भाई रे, कोई नर चेतो रे भाई। कर्म काटण भव सागर तारण माँ गंगा आई। आहे। बोलो हरिद्वार गंगे मैया की, उमापति महादेव की। अब कह राजन, तू मन में विचार धारणा कर ले के पछे नट मत जाई, मने तू कितो ये देवो। अजे जळ री सोगन ले तो डाउट हो। और राजा ने ज्यों ज्यों री आवे। तो भगवान कहवे के राजा रो हाथ हिये धरायो, छाती माथे हाथ देन कहजे कि मैं दे देऊं। और तू मन में आ मत होजे कि भाई धन दौलत मांग ले, मारे नहीं चाहिए, नहीं चाहिए मन धन और दौलत, महल माळिया री इच्छा नहीं, मैं मांगू सो देणो पड़ेला, पछे मुकर मत जाए। राजा रो हाथ हिये धरायो, जळ की सोत दिराई, मांगू सो ही देणो पड़ेला, पछे नट मत जाए, तू नटी मती। और जळ री सोगन लेता ही राजा कहे, हमें तो फटाफट मांग, बोल। तो के नहीं चाहिए मन महल माळिया, धन की इच्छा नहीं, और 2.5 पाउंडा धरण सौंप दे बा नापूला में। मारो इतो कौल है कि 2.5 पाउंडा जमीन मने चाहिए, जकी मने दे दे, अर बा मारे पाउंडे में नापूला। और उण टेम में राजा कह रे, बेटा बा पंडितिया, मारो समय बर्बाद कर दियो थे, नहीं तो ही लेणो भाई, कोई चोखे आदमी ने तो कहणो, डीगे आदमी ने जो पाउंडो तो चोखो देवतो। और थू हमें इण पाउंडे ने कितो तो दे, इन किती ले, लेणी जकी ले ले। तो भगवान विष्णु कहे, नहीं, म्हारे ज्यादा हूँ करणो ही कोई। इण पृथ्वी पे रहणो कठे, मैं तो आसन करूं, माळा फेरूं, अठे बैठूं, इतनी ज मने चाहिए। हाँ, दूजी मने चाहिए नहीं। तो कहवे भगवान, अरे, मास्क बांधणो पड़ी, नियम कर ली वाली। अब भगवान वो कौल करे और राजा ने तीन बार पूछे, राजन मांग लूं? बोले, मांग तो लियो, भळे कांई नाप लूं। राजा कहे, म्हारे टेम है और तू फटाफट थारे करणो है ज्यूं कर। भगवान विष्णु कहे, तो ले राजन हम नापूं। उण टेम में भगवान केड़ी कळा करे। हे प्रभु रे पिंड बढ़ावण लागा, राजा नजर फिराई। हे प्रभु रे पिंड बढ़ावण लागा, राजा नजर ठहराई, भला वो राजा रे नजर। पैर 45 चीचर अकासो, पैर 45, ऐसी रे कळा फैलाई, कोई रे नर जागो रे भाई, कोई रे नर। करम काटण भव सागर तारण, माँ गंगा आई। हे प्रभु रा चरण कूमण ने लागा, तीन लोक रे माई। प्रभु रा चरण कूमण ने लागा, तीन लोक रे माई, ओ भला वो तीन। मेरों में एक मेर सुमेरु, मेरों में एक, ए जासूं रे ठोकर खाई रे कोई रे नर जा। आई कोई नर चेतो रे भाई। ए करम काटण भव सागर तारण माँ गंगा आई। बोलो उमापति महादेव की, बोलो हरिद्वार गंगे मैया की। अब भगवान कहवे, ले राजन मैं नापूं। तो राजा कहे, हटके थारे नापणी है तो नाप, मैं लेट हूं। उण टेम में भगवान केड़ी कला फैलाई कि आपरो शरीर ने बढ़ावणो। तो शरीर रो ओरिजिनल नाम पिंड है। पंडितों कन जावां नी, जणा इणो शरीर रो अंत हो जाए, जण के पिंड दान करो। ये शरीर का नाम है पिंड। प्रभु पिंड बढ़ावण लागा और राजा नजर ठहराई। अर उण टेम राजा रो बाको फाटियो रे, बात कांई बलाई गई हो तो रॉकेट चढ़ियो जाणे ऊंचो माथो पवणो आकाश में। हाँ, प्रभु पिंड बढ़ावण लागा, राजा नजर ठहराई के पैर 45 शीश आकाशों, ऐसी कला फैलाई। तीन लोक में एक थंबो खड़ो हो गयो। अब राजा ने ऊंचो माथो तोणे तो गिरियो नी दीहे भगवान रो। राजा देखियो रे, गुरु मना घणा ही करिया शुक्राचार्य, लेकिन मोनिया कोनी, बात तो कुछ न कुछ बलाई तो और है। पण हमें हुणी सो हुई। प्रभु पिंड बढ़ावण लागा, राजा नजर ठहराई, पैर पैतालों शीश आकाशों, ऐसी कला फैलाई। अब के प्रभु का चरण घूमण ने लागा, एक पग उठियो उठो, घूमणो हारू हुयो। तो पूरी पृथ्वी नाप परी ने हरिद्वार आज जठे तटे उणने हर री पेड़ी केवे, उठे जान। प्रभु का चरण घूमण ने लागा तीन लोक रे मोई, के मेरुओं में एक मेर सुमेरु जासूं ठोकर खाई, दूजो में चढ़ूकार नापणो हारू करियो। हिमालय में हेंगाऊं ज्यादा बर्फ है। और उठे एक सुमेरु नाम पर्वत है, भाकर तो घणा ही है, द्रोणा है, वो कोई के मंदराचल पर्वत हो, घणा ही पर्वत है, जकों में सबऊं मोटो भाकर के है, देखियो तो कोनी, पण मेमा में, संतां री बाणियां में, शास्त्रों में आवे कि सुमेरु उणूं मोटो कोई सृष्टि माथे पर्वत नहीं। अब उणी शिखर चोटी माथे भगवान रो चरण जावतो जे उणे अंगूठे रे पग री ठोकर लागी भाकर। जण के प्रभु का चरण घूमण ने लागा तीन लोक रे मोई, के मेरों में एक मेर सुमेरु जासूं ठोकर खाई। कोई नर जागो रे भाई, करम काटण भवसागर तारण मां गंगा आई। अब कैसे आवे गंगा पृथ्वी माथे? कि उण भगवान रे चरणों, बाणियां में हगळा ई घणी कहे कि विष्णु चरणों खड़की। पण कठे खड़की का विष्णु चरणों एक रगत री बूंद है जकी, क्यों ठोकर लागे जद खून नी आई। बा बूंद पृथ्वी माथे आवणी शुरू हुई। तो ब्रह्मा रो ध्यान है जको बूंद रे माथे। अब भगवान रो चरण तो आगे निकळ गयो, बा बूंद पृथ्वी माथे आवे। ब्रह्मा जी मन में विचार करियो कि आ रगत री बूंद जकी पृथ्वी रे माथे पड़गी तो पृथ्वी ने फाड़ दे। उण टेम में ब्रह्मा जी आपरे कळा रे योग ऊं पाणी रो कमंडळ ले परो ने आगे आकाश में खड़ो करियो, वा बूंद है जको मांयने पड़। अब ब्रह्मा जी उणने कमंडळ में ले परी धक लगा न बैठ गया, पल लगा। अब देखो गंगा री तो कथा अठूं शुरू है, गंगा री जन्म कमंडळ में अठूं है। अब छोटी सी एक बात है विचार करने योग्य, राजा रे हाथे कई घटना घटे और भगवान विष्णु रे हाथे कई घटे, वा एक अलग चीज है। क्योंकि भगवान विष्णु है जको दो पांवडा में पृथ्वी ने नाप ले और नाप न आन राजा ने केवे, ले राजन, थारे तो कम पड़े आधो पांवडो, बोल हमें। उण टेम में राजा ने ठा पड़ गयो कि ओहो, अब दूसरो कई नहीं वे। निवण बड़ी संसार में न नहीं निवे सो नीच, निवे नदी में रूंखड़ा बे रे समुद्र बीच। राजा रे आगे जो हाथ जोड़ परा लंबा हो गया राजा भगवान रे आगे। अब प्रभु आप सो करी, हरि करी सो खरी। राजा केवे नर चींती होत नहीं, हर चींती तत्काल, जाणा था बैकुंठ में मेल दिया बैताल। आगे हुता न भगवान माथे पग दियो, पग देता ही राजा ने पियाळ। अब पियाळ में पहुंचा न पग पाछो खेंचियो, उणके राजा है जो पग ने पकड़ हे जाओ। क्यों? के क्यों कोई कौल कई करिया? माळा फेरूं न आसण करूं मैं अठे ही। मैं कह्यो नी, इती एक पृथ्वी रो काई करो, जण थे कह्यो कि मारे तो माळा फेरने इती जोईजे। जणा अब अठे ही आसण करणो पड़े। जणो 4 महीना रो चौमासो है जको उठूं लागू हुयो। और 4 महीना पियाळ में रेवे। और मोनो या ना मोनो, केड़ो ही अकाल पड़ जाए तो बिलाड़ा नगरी में मेह हुया ही रहे, या कदे भी आप पता हो। और आज ही एक बिलाड़ो है जको कश्मीर रो टुकड़ो बाजे। अपणा गांव है, अठे गहूं बिकी 2000 में, तो वा बिकी 4000 में। अपणी मेथी बिकी 6000, बा बिकी 10 में। कहणे रो मतलब हर धान उठा रो है जको पाणी इतो मीठो है सीमा हूं बारे। क्यों? हाँ। अबे दूसरी बात आ है कि बिलाड़े अगर कोई जावो तो दो चीज देखने योग्य है कि आज एक तो साख लागे कि कहीं बिलाड़े में वो कहे नी, भजनां में कह्या करे नी, गावे भजन के, पगां बळती दीसे कोनी, डूंगर बळता दीसे। अबे भगवान रे हरिद्वार, गंगा सागर लार दौड़ो, लेकिन भगवान रो अठे बिलाड़े में अवतार हुयो, अठे बहुत कम जावे लोग। खने जकी बाण गंगा है, नौ सतियां हुई जको रो आज आपां आपणी भाषा में नौ हरती मेळो कर दी, बाकी नौ हती मेळो है। जको चैत्री अमावस भरीज्या करे, बहुत भारी मेळो है, राजस्थान रो पहले नंबर मेळो वो नौ सतियों रो मेळो। हाँ, ओई मेळो। उणूं चूको मलीनाथ जी है जको चैत्री मेळो भराय। वो बाद में भरीज्यो, वो कलयुग में भरीज्योड़ो है, वो त्रेता युग में शुरू हुयो। जणे इने हमें आपणी भाषा में कहो के कियो नौरती मेळो। अब नौरती कई रे है, आवे, कई रे आवे कोनी बेटी, नौरती कठे? आज बिलाड़ा जाओ तो एक तो शमशान भूमि जो देखणे रे योग्य बिलाड़े री। के एड़ी कोई शमशान भूमि, कोई देवता रो उठे के आ बात, इण देवता रो मंदिर नहीं है, उणो हर जगह, हर देवता रो मंदिर है, हर समाज री एक ही जगह भूमि। भूमि दाग और अग्नि दाग आळा री भेळी भूमि। और सबों रा देवता रा, हनुमान जी रा काई, रामचंद्र जी रा काई, गंगा रा काई, सब देवताओं रा, रामदेव जी रो काई, विष्णु भगवान रो काई, ब्रह्मा जी रा काई, सब मंदिर है जो शमशान भूमि रे मांय। तो नंबर 2, ओ देखणो और बिलाड़े रे मायने राजा बलि रो लगेड़ो कल्पवृक्ष है, पेड़ दर्शन योग्य है। तीसरो नौरती मेळो है। और पीछियाग रे मायने बिलाड़े हूँ 3 किलोमीटर पहली पीछियाग आवे, पीछियाग रे मायने रस्तो जावे खने बलि द्वार वो बाज्या करे, बलि द्वार जठे बलि रो किलो होतो। और आज तो मंदिर भी बणे, बहुत भारी मंदिर बणे, लेकिन वो बलि द्वार ही बाज्या करे, भगवान बलि रे उठे अवतार। हाँ, जणा केवे बिलाड़ो बलराज रो मो आई रो थान, पछे जको आई माता अवतरित हुई जणा आई माता रे परचो होणे हूँ आई माता रो नाम आ गया। बिलाड़ो बलराज रो मो आई रो थान, गंगा बेवे गोर में नित करो स्नान। अबे जको 4 महीना चौमासो कर और लक्ष्मी जी भगवान रे जो बलि रे राखड़ी बांध और धर्म रो भाई बणा और निवेदन कर और भगवान ने पाछा लेन आवे। उण दिन वो रक्षा पुन है और वो हाथ फेरणो हारू भाई आशीर्वाद देवे, बोल मांग, जण के मारो अमर चूड़ो। भगवान ने पाछा लेन आवे। अर भगवान उठू विष्णु पाछा जावे जण उण दिन बा नापी नी पृथ्वी, बलि खनू ले ली, चकवे राज बलि रो होतो, और वा पृथ्वी है जको ले परान भगवान जावे। मन में बैठा बैठा भगवान रे विचार आयो के मैं कितो खोटो काम करियो, क्षत्रिय हूँ और इण मृत्यु लोक रे क्षत्रिय ने मैं ठगियो। अबे गुरु वशिष्ठ जी रे पास में जावे और भगवान विष्णु जान केवे, मैं वो काम करियो। कीकर काई? के दोष सबने लागे विष्णु। दोष तो आपने लागे, आपने ठग विद्या करी है, छल कपट करियो है राजा रे हाथे, इणा दोष रा भागी तू हो। अब भगवान विष्णु केवे के मने इणो पाप रो परिचय करणो, कीकर करूं? तो के तैं लियो काई? राजा बलि हूँ काई प्राप्त करियो? के मैं पृथ्वी उणने हक री जकी प्राप्त करियो। अब बलि का कोई पृथ्वी माथे हक नहीं। तो के वा जकी चीज ली है, वा चीज तू ब्राह्मणों ने दान कर दे। ब्राह्मण ही बणियो गांव, वो जाति ब्राह्मण बदलणे रो तने दोष लागो है, बा है जको वस्तु ब्राह्मणों ने दान में दे दे, थारे वो पाप रो प्रायश्चित हो जाए। तो उण टाइम में वा पृथ्वी है जको अधिकार लिख परो पट्टो और जावे ब्रह्मा जी कने के मैं ब्राह्मणों ने है जको भेंट करूं। तो उण टेम में ब्रह्मा जी केवे के इण चीज ने ब्राह्मणों कने कुण रेवण दे, क्षत्रियों रो अधिकार है। इणे माथे पांवडो पग धरता ही है जको खबीड़ ले, खो ले क्षत्रिय। तो घणा लोगों रे आ मन में बात आवे है के आ सीरी किण लिखी, के सा परशुराम जी लिखी। पण कठे भी शास्त्र देख लीजो के विष्णु भगवान सीरी लिखन दिया किने, के ब्राह्मणों ने पृथ्वी दान करी। जण उण टेम में केवे के ब्राह्मणों कह्यो के म्हारा छत्री पग बाढणे आए, जण कीकर हुई? के महाराज थारा पग बाढूं पृथ्वी माथे। जण कहे जे आ सीरी बात। आज हमें छत्री कही के महाराज पगे लागूं, जण कहे आशीर्वाद सा। आपां कहे महाराज पगे लागूं, के खुश रहो। समझदार ब्राह्मण है वो ही कहे, क्यों के महाराज पगे लागूं जण वो आशीर्वाद, इण पृथ्वी री वो एक ही मतलब है आशीर्वाद। आ भगवान विष्णु है जको लिखन दी, उण दिनूं पृथ्वी माथे अबे ब्राह्मणों रो अधिकार। अब ब्राह्मण आपणे आज तक साख पेवे। ब्राह्मण पहल प्रथम चंवरी परणावे, हार आन के महाराज बंदड़े रो बाप कठे है? के सा ओ बैठो, तो लाओ बूरची। अब महाराज ने पाछो पूछ्यो के महाराज बूरची कोई? आ तो बामणों में बंट गयो ही जकी। अरे बंटी कठूं हुई? पण उणो मतलब वो है कि जिण टेम में अधिकार जिणने बच्चे ने परणावे, जणो उणे बच्चे कनूं संकल्प आवे कि मैं इती है जको थने आ पृथ्वी देऊं मोल, उणो मोल थने आ रो चुकावणो पड़ेला, इण माथे यज्ञ करन थने है जको मैं परणाऊं। जण महाराज चौकी बणावे, चौकी बणान उणे चार खूंटियां रोपे। अब पहली रा खेत नापता जण कांई कहता, हमें कोन नापणो। बूढ़िया लोग कांई कहता, फलाणे रो जमीन हरवे हुई, खेत हरवे हुई। जण हरवे ने नापण वाली खूंटियां भी हरवा खूंटियां है। होंकल हाथे आया करे पटवारी हरवा। तो इणे ही कोई चार खूंटी मंगावे, जोनियां कनूं के हरवा खूंटी ले ना जे जो। चौकी बणा परी रेतरी ने चार खूंटियां डोली रोप, अर मोली बांध ने हद बणावे के इती जमीन है जो मैं तने दी। इणी कीमत है जो तने चुकाणी पड़े। जणो तीन खूंटी परणान उणे पाछी बंदड़े ने दे देवे ने एक मों ठोके खार नट जावे। अब कोनी के एड़ो जिद करन बैठो, अठे कोई खूंटी ठोक्योड़ी। बामण खूंटी उठे ठोके वो पुर। हार आन के भू रची, भू मतलब पृथ्वी, रची मतलब आ इती थने बणा न थने परणे। बा भू रची तो। हमें भाटा बीड़ीज गया, पण रेत तो बारूं वा भाटा माथे लान बा चौकी तो बणावणी पड़ी। हाँ, खूंटी थारे जचे ठोकावा नी रेवण दो। ठीक है नी? तो, हाँ। अब दूसरो अधिकार आपणो कद बणियो के जैसे दाग संस्कार करो। जणो उठे ले जान वो भी जको ब्राह्मण नो हुवे, पण वो ब्राह्मण है जको हरिचंद ने दे दियो, किण टेम? राजा हरिचंद्र री टेम। जिण टेम में राजा हरिचंद ने शमशान री रखवाली में करियो, जण कलुओ नांव रो हरिजन हो जको, आ हरिजन जाति उठूं पड़ी। राजा हरिचंद नौकरी करणे, जण वो है जको उण कलुए ने देता रुखाली। वो हरिजन रो हारू हो गयो ब्राह्मण है, तो ऑन तो वही ब्राह्मण नो है। उठे जमी चौक, चौक परी 4 फुट 5 फुट जमी चौक न वो है जको फेंक दो। वो टको होने रो तो हरिजन ले जावे तो हमें 1 रुपयो फेंके कोई ले जावे न कोई करे। दो ही जगह हिंदू ने धन जमीन री आज ही जरूरत पड़े और आज ही आ। अबे म्हारे इरके ने पूछे के ओ आ क्यों चौको? के आ तो मुसलमान री होती हो तो मुसलमान कनूं मोल लीनी। अब मुसलमान तो हम तो धर्म हुयो नहीं, 14,000 वर्ष हुआ है। 1400 वर्ष, 1000 कठे, 5000 वर्ष कलयुग में आए ने हुआ है और 1400 वर्ष मुस्लिम धर्म बणियो, तो अबे ही बणियो। सबां पहली मुस्लिम धर्म बणियो, उण बाद में सिख बणियो, जके ने 600 की वर्ष हुआ। और उण बाद में ओ जको हम घणा ही है, जाम्भो जी महाराज, कबीर संप्रदाय में कई धर्म है एड़ा। अब ब्रह्मा जी महाराज कांई विचार करे, वो कमंडल रख दियो, गंगा री एक बात आवे अठे। और ब्रह्मा जी पल लगान बैठ गया। भगवान तो आपरी रचना कर रवाने हो गया, भगवान ने कोई ठा नहीं के म्हारे चरण में कांई हुयो न कांई नहीं। अब ब्रह्मा जी री 12 साल हूं पल खुली पाछी। अब आपे उठो, सुबह उठता ही लोटे नहीं हाथ घालो, खुल्लो करो। ब्रह्मा जी री पल खुली, पल खुलता ही कमंडल हाथ में लेन ढकण आगो लेवे न के मों डग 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 एक कन्या हंसे। अब उणो कन्या रो रूप देखता ही ब्रह्मा जी मन में विचार करियो के ओहो, आ आई कठूं? और इण कमंडल में जणा के अंतर ध्यान लगा देखता के आ कठूं आई। अब अंतर ध्यान लगा देख्यो ब्रह्मा जी ने बात, ओहो, आ तो भगवान रे चरणों री बूंद ही जकी पड़ी। अर आ लड़की बण गई। अब ब्रह्मा जी उणो रूप देखे, रूप देखियो तो इती रूप री खूबसूरत। तो ब्रह्मा जी रे केड़ो भाव आयो कि अगर बच्ची इती फूटरी है तो अगर यौवन अवस्था में आई तो अच्छे अच्छे ऋषियों रा मन मोह ले। इण वास्ते हो सके तो मैं इने अठे ही खत्म करूं। अब ब्रह्मा जी जीव तारणिया केड़े मार्ग पड़िया है, उण देख रूप ने और कांई बात बणे है। बिरमा रे मन में विचार कर लीनो, पंचामृत बणवाई। ब्रह्मा रे मन में विचार कर लीनो, पंचामृत बणवाई, भला वो पंचामृत बणवाई। संपत ऋषि के आश्रम आया, संपत ऋषि के भेंट करण ताई कोई नर जागो रे भाई, के कोई नर चेतो रे भाई। ये करम काटण भव सागर तारण माँ गंगा आई। बोलो उमापति महादेव की। अब ब्रह्मा जी मन में विचार करे कि इणरो मैं खात्मो ही कर दूं। तो खात्मो करे है, हेंद रूप हत्या तो कर नी सके, कन्या है। ब्रह्मा जी केड़ो विचार करियो कि कामधेनु हुई सामने, एक ही गऊ री पांच वस्तु उण कमंडल मांयने डाल दी, जिणने पंचगव्य ही केवे और पंचामृत ही केवे। कांई के गऊत और कंडो यानी पोटे रो अरक और दूध, दही और घी। अब वो पंचगव्य बणायो, जिणने पंचामृत केवे, क्यों के वस्तु तो दो ही डाली, दूध अन घी, ताकि बा लड़की उणने दीहे, पाणी रे मांय धोळो हो जावे पाणी। अब पंचामृत बणा और उण कमंडल ने ले माथे ओछाड़ लगा और संपत ऋषि रे आश्रम जावे। संपत ऋषि कने एक एड़ी शक्ति ही जको ओदर रे मांयने पत्थर हुता तो ही पच जावता, लोह हुतो तो ही पच जावतो, जो वस्तु ओदर में जावती वा उणने पचाई लेती। ब्रह्मा जी मन में देख्या, एक वो ही एड़ो ऋषि है जो उणने ले जान कमंडल भेंट कर दूं और पंचामृत उणने पाऊं जणो आए जो उणने ओदर में जाती रही, इणरो खात्मो हो। ब्रह्मा मन में विचार करियो, पंचामृत बणाई, संपत ऋषि के आश्रम आया भेंट करण ने ताई। संपत ऋषि ने आन कह्यो, मैं कमंडल आपने भेंट करने आयो हूँ, तो आप इणने वो पंचामृत है जको पी लो और मैं पाछो। का संपत ऋषि लेन उणने गटक लियो। गटकियो ने ब्रह्मा जी संतुष्ट हो गया कि वाह, हमें खात्मो हो गयो। लेकिन जो वस्तु चिपणी नहीं है, वा चिपे। थोड़ी देर जो ओदर मांयने उदम करने लागा, संपत ऋषि मन में विचार करियो कि ब्रह्मा जी आ कांई कपट चलाई। तो वो अंतर ध्यान लगा देखे, उणको हो जुल्म हो गया। एक कन्या म्हारे ओदर में प्रवेश कर दी और संपत ऋषि ने गुस्सो आवे तो उण टेम में आपरे जांघ रे चीरो दे उणने बारे काढ़े, उण टेम में नांव पड़ जावे जांगलू ऋषि। और उण कन्या ने लेन पाछा आवे ब्रह्मा जी कने के आप ओ कांई काम कर दिया, जुल्म रा घर कर दिया। ब्रह्मा जी कहे, मैं तो जुल्म रा घर करिया, मने ठा ई हो, पण थे उणूं ऊपर जुल्म करन बाळदी पाछी ले आया। तो कहे, इणने मैं नी छुपा सकूं। तो हमें जणा ब्रह्मा जी कहे, मैं इण कारण हूं है जको इणने खात्मो करणो चाह्यो, कांई के इणरो रूप देखो। अच्छे अच्छे ऋषियां रा तप है जको आ भंग कर दे। तो वे संपत ऋषि के आ तो मैं ही मन में विचार कर। तो हमें कि हमें आपां दोनों ही मिलन इणरो खात्मो करो। तो कीकर करो? के इणने यूं करो, आ कामधेनु है, इणने गऊ रे ओदर में प्रवेश करो। अब वे गऊ रे ओदर रे मांयने है जको उण गऊ ने है जको पाणी पिलावण वास्ते तैयारी करे, अर वा कन्या है जकी हंसण लाग जावे। अब कन्या हंसे के ब्रह्मा जी के बात कांई है, मैं तो थारो खात्मो करने तुला हूं, थूं हंसे। के महाराज, मने बा ई बात है, मार्ग उल्टो कीकर लियो है। ब्राह्मण रो काम कांई है, एक नाम संस्कार करणो। बच्चो जन्मे जणा ब्राह्मण है जको नाम दिराया करे, अर थे नाम मिटावण में लागोड़ा, इण वास्ते मने हंसो आवे। पहली म्हारो नाम संस्कार करो। ब्रह्मा जी कहे, मैं तो थारा नखतर देख्या कोनी, के नखतर हूं जलमी, तू तो इण कमंडल मांयने। नी तो बा बूंद है जो कमंडल